स्क्रीनिया पे पोस्टरवा देख के रउआ लोगन के लगा था कि भैया चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कल्लू जी के कौनो नया गाना आवता। तो आप लोग एकदम सच सोच रहल बानी, काहे से लेके आ रहल बाटे रंगदारी पर एगो नया गाना। और वही गानवा के जानकारी आई आपके छोट गरीब भाई लेके आ गए बा हो, जवन खबर आपके देवे वाला बा। तो हम आपके बता दें कि कुछ घंटे पहले ही ई गानवा के पोस्टर शेयर कैल गई है। ताही पोस्टरवा हमारे स्क्रीनिया पे रउआ लोगन देख रहल बानी। जौने गानवा के टाइटल है रंगदारी बिहारी के। हमें तो उम्मीद बा कि रंगदारी पे बहुत ही कम भोजपुरी इंडस्ट्री में कल्लू जी के कौनो भी गाना आयल होई। तो इस वीडियो में कल्लू जी के साथ में डांस करत नजर आवे वाला बानी सपना चौहान जी। ई गानवा के राइटर हैं जाहिद अख्तर जी, जौन की गानवा के लिखले बाटे। आ गानवा में जे म्यूजिक देहले बा उनका नाम है प्रियांशु सिंह। अब प्रियांशु सिंह के यूट्यूब चैनल है, जौन चैनलवा के नाम है मेरा म्यूजिक। और यही चैनलवा से रंगदारी बिहारी के कल्लू जी के ई गानवा के लॉन्च कैल जाई। लेकिन आपके थोड़ा सा करे पड़ी इंतजार, काहे से गानवा के पूरा अपडेट अभी ना आ पाइल बा कब इस गानवा के लॉन्च कैल जाए। और जब भी लॉन्च कैल जाए आप सब तक हमारे चैनल के माध्यम से, चाहे वीडियो के माध्यम से और चाहे पोस्ट के माध्यम से, आप सब तक हम खबर जरूर पहुंचा देवें। तो हमेशा हमें बनल रही यही चैनलवा पे, और यही चैनलवा से आप सब के खातिर हर दिन हम कोशिश करत रहिला कि नया नया गाना के अपडेट आप सब तक पहुंचा दें। तो भैया हो चैनलवा पे नया बाटा तो सब्सक्राइब कैली है। हमारे वीडियो आपके पसंद आ गई बा तो वीडियो के लाइक भी एकदम बराबर के ठोक दी।